सो फैमिली, आज हे संडे और मैं हा आज अपन बाल कटवाए, बहुत बढ़ गए हे। मम्मी भी बोलत रहिस हे बाल कटा लेबे करके, और ऐसे भी बहुत ज़्यादा बिखरे बिखरे दिखत हे, देख सकत हा दाढ़ी वाढ़ी मन हा। तो मैं जात हूँ बाल कटवाए और थोड़ा बहुत दाढ़ी भी सेट कर लूँ। दे मैं पैसा, पैसा दे ना, पैसा। मैं पैसा वैसा ले लिया हूँ, जात हूँ बस स्टैंड। अब 5 मिनट कृष्णा भाई करा बैठूँ और फिर ओकर बाद देखत हूँ सैलून खाली होही तो फिर सैलून जाहूँ, पूरा सेट वेट करा के फिर घर आके नहाना धोना भी है। टाइम भी हो गया, 11 बजत हे अभी। तो मोर गाड़ी ओदे खड़े हे, देख सकत हो। जात हूँ गाड़ी में बस स्टैंड। लाइक वाइक करे। बनही त तो। हैं? बनाना है काहे बर? बोला, बोला भाई। मैं मोबाइल रिपेयरिंग से बना हूँ लेकिन। मोबाइल रिपेयरिंग से बना रहे, बहुत झन आदमी मन सीखथे जाने। समझे, वही चीज से ना करना है भाई। वो खोली ना अपन मोबाइल रिपेयरिंग वाला, एला चार्जिंग पिन कैसे लगाए, ऐसे करके डालही, है ना रे? अरे तो भाई, मोबाइल वाला में कैमरा क्या जरूरत? मतलब उसको मतलब वो, हाँ, ट्राइपॉड ले ले या फिर कुछ भी स्टैंड ले ले। ओमा हमर में जरूरत नहीं है ना, वो चीज, खाली वीडियो बनाना है। वही तो मतलब कहा वही तो कहा, एक ठो बैकग्राउंड म्यूजिक जो मोबाइल बनात हे, सब वीडियो बस ऊपर में रख दे, वीडियो बनात हे, ऐसे वाला करना है ना हमर ला। हाँ। महाराज फिर तो अपन मुंह लुका ले यार। तोला का लगिस, ते नहीं करत हे ऐसे शूट? चलो भेज बाल कटा। ऐसे। जाऊं रे, जाऊं रे। तैहा कुछ। का बताई? बड़े आदमी है। चूरथे त खथन जानथस ना, नी चूरे त कहाँ लंग ले खाबो, गरीब आदमी चाउर खा के तो जियथन। डीजल का थोड़ा मंचूरियन ले गए रहिसे, चम्मच नहीं ला पात रहिस, देखत हो तुमन। खात मत आबे ना। खात मत आबे बे। ये दे वेटर हमर लेके आत हे, हमन अब तीनों जन खाबो। क्या वेटर? क्या वेटर साहब? रुक ना, रुक ना। वो नहीं खाए हो, मोला पता है। ए ले। ए, हमर का चीज बने हे रे, ला का शटर ला डाउन कर दे रहा भाई, कोई आदमी मत आया, अदर आदमी। काहे डाउन करबो? ए, काहे मंचूरियन है? कहीं भी ना, शादी वादी में। हाँ। ये तो देख, आगे मेघना में। वो मेघना में हम देबो। ले हक्का देथो ना, तहाँ चल देथे, आगू बढ़ जाथे, पोसत रथे। मस्त खुशबू आथे, दद्दा साहु जी वाले। मतलब वो दे, पूछ ले ना, हाँ, हाँ वे। नहीं ले कर देथो, कोनो बैठे रही था ना। ओ आदमी तक देखथे भाई हो। अबे। अरे ली, ली, ला दे। अपन ले ली ना, यह नहीं लेगा, जा, जा। ओहू रेंग देथे उठ के भाई। अरे मोटू के सैलून में हमर आ गे हन, दो झन के भीड़ हे मात्र, देख सकत हो तुमन ह। ओकर बाद मोरेच पारी हे। सो गाइस, मैं आ गया हूँ बाल कटा के। वहाँ भीड़ रहिस त मैं तुम लोग पूरा दिखा नहीं पाया हूँ, ओकर ले माफ़ी चाहत हूँ मैं। हाँ, और एदे मोर आउटफिट, घूमे जात हूँ मैं। हाँ, ऐसी मोर बाल के हेयर कट कैसे है देख ले रहा तुहू मन, अच्छा लगत होही तो। चलत हूँ अपन दोस्त मन करा, वैसे भी घर में टाइम पास होते नहीं है। मोर घड़ी भी कहाँ है यार, घड़ी भी तो, घड़ी, हाँ, मैं घड़ी पहन लेता हूँ। मौसम भाई, मैं आईपीएल अड्डा साइड आ गया हूँ अपन। आज के मौसम भी जबरदस्त है। हमर दोस्त मन एदे बैठे हैं, जात हूँ ओकरे मन करा। मेरे बाल कटा दी हूँ तो मन पहचान नहीं पात होही मोला तो। The next day. लेन त आटा सान ना। हैं? आटा सान। आज बनावत? हाँ। चेहरा चमक नहीं तो ना। त का? यही तो आटा सान। ले, चाय गरम है। मोर खुद रिचार्ज आज खत्म हो जाही। वो तो जाने नहीं। हो तो गए हैं 2 मिनट तो। नाश्ता बन गए हे मुर्गा, मटर, आलू और रोटी। बहुत मस्त बना है। तो अभी मैं सोए रहेन जस्ट, फिर अम्मा हमर वे दे, एला का बोलथे अम्मा? नहीं त हमन छत्तीसगढ़ी में का कथन? गुलाब लच्छी। त अम्मा गुलाब लच्छी लेके आए हो, मैं देख के अब्बा गाड़ी। एक कत्ता में ले हसो? 20 के? नहीं तो एक ठो कतना मिलथे? एक ठो 10 रुपया और 20 के तीन। ए ले दे, मैं पूरा नहीं खा सकूँ मोर। ये तो टूट गई। दे ना तो मैं खा लेता हूँ। हाँ, तहूँ खाबे। तो 20 के तीन हमला मिल गए, एक ठो 10 रुपए के मिलथे। बेचारा 10 रुपए घाटा हो गया ओकर। का बोलते हो? का बोला थे? मोर भाई बोलथे कि मत डालबे करके, सोए हूँ कहा, लेकिन डालूँ मैं, पक्का यूट्यूब में डालूँ। ये देख सकत हो, सोए हो दे। और ओकर मेडल मन पड़े हे, क्रिकेट खेले जाथे तेन, बहुत वेट हे एकरो।